बहुत रन लगे यार एक रसीद को आवाज लाया सर जी भी इतना कर दिए आवाज सेट कर दिया पहला चलो थोड़ी सारी बत्तियां मार रही है थोड़ी इसको काम नहीं कर वो तो करना पड़ेगा इसको हम काम करा लेने बाकी जिसको सारे काम करना पड़ेगा जैसे कोई रोला नहीं आता चैनल लाइए सब कुछ ओके हो जाएगा कट्टा खोले है ना ਇਹਨੂੰ ਡੈਕ ਤੇ ਲਾ ਜੀਏ ਪਹਿਲਾਂ ਆਪਾਂ ਇਹ ਦੇਖੀਏ ਸ਼ੁਕ ਸ਼ੁਕ ਕਿੱਥੋਂ ਹੋ ਰਹੀ ਹਾਂ ਚੈੱਕ ਜੀ ਜਲ ਚਲੇ ਜੀ ਬੰਦ ਕਰੋ ਇਹਨੂੰ ਯਾਰ ਤੁਸੀਂ ਸਟਾਰਟ ਨਾ ਕਿਹੜੀ ਬੰਦ ਕਰ ਯਾਰ ਗੱਡੀ ਪਹਿਲੇ ਪਿੱਛੇ ਕਰੇ ਥੋੜੇ
ਜਿੱਥੋਂ ਇਹਨਾਂ ਨੇ ਪੈਟਰੋਲ ਕੱਢਿਆ ਨਾ ਉੱਥੇ ਮੁੜ ਕੇ ਇਹਦੇ ਪੈਪ ਪੂਪ ਨਹੀਂ ਲੱਗੇ ਇਹਦੇ ਸਦਾਈਆਂ ਦੇ। ਲਾ ਕੇ ਨਹੀਂ ਸਹੀ ਲੱਗੇ ਸੀ, ਕਿਤੇ ਰਸਤੇ 'ਚ ਨਹੀਂ ਖੁੱਲ ਗਈ, ਅੱਗ ਨਹੀਂ ਪੈ ਗਈ ਗੱਡੀ ਨੂੰ। ਆਪ ਲੋਕ ਸਾਰੇ ਪੱਟੀ ਕਰਦੇ ਆ। हाँ स्टार्ट में स्टार्ट में तेरे बत्ती बुत्तियाँ तो बंद कर दी है ना, चलना नहीं आ गया था। ये देखे जी 4000 किलोमीटर चली हुई होंडा की गाड़ी है, ये होंडा सीरीज टर्बो वाली है। ये देखे न्यू गाड़ी है, अभी ये ऐसे कर रही है। ये देखे ये साउंड है इसका, अभी चली नहीं है गाड़ी। नहीं